नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 25 गते यानी 10 नवंबर 2024। सुनल जाओ देश दुनिया के आज के 11 गो प्रमुख खबर सब। रौतहट में एक विद्यालय के प्रधानाध्यापक ऊपर गोली प्रहार भइल बाटे। जिला के चंद्रपुर नगर पालिका वार्ड नंबर 1 स्थित रौतहट मकवानपुर के सीमाना में मकवानपुर के हाथी सुने मावी के प्रधानाध्यापक प्रेम लामा ऊपर अज्ञात समूह द्वारा गोली प्रहार भइल बाटे। गोली प्रहार भइल प्रधानाध्यापक लामा के दहिना घेट में गोली लागल। अभी उनका के इलाज के खातिर बीरगंज पहुंचाल गइल बाटे। गोली चलल स्थान में अभी प्रहरी के टोली खट के घटना के संबंध में अनुसंधान कर रहल प्रहरी जानकारी दिले बा। सरलाई हरिवन स्थित इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के थुनुआ कक्ष से भागल बराथवा नगर पालिका 9 मूर्तिया के राम अयोधी मुखिया पकड़ा पड़ल बानी। मुखिया शनिचर के दोपहरिया हिरासत कक्ष से सर सफाई करे के क्रम में भागल रहनी। भागल एक दिन में प्रहरी मुखिया के हरिवन नगर पालिका 6 चार्ली नया बस्ती घुरकौली से पकड़ाव कैले बाटे। गत कार्तिक 4 गते 6 किलो गांजा सहित पकड़ाव पड़ल मुखिया के जिला अदालत से म्याद थप करके प्रहरी हिरासत में रख अनुसंधान करत रहे। उक्त घटना में इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के प्रहरी ऊपर शंका कल गेल रहे। इस घटना के संबंध में इलाका प्रहरी कार्यालय के थुनुआ अधिकृत सहित 4 जन के जिला प्रहरी कार्यालय झिका के अनुसंधान आगे बढ़ावल गई। जिला प्रहरी कार्यालय सरलाही से नले बाटे। सरलाही के एक पुरुष के महोत्तरी में टिपर के ठक्कर से मृत्यु भइल बाटे। यह सुख के रात है महोत्तरी के बर्दीवास नगर पालिका 5 टूटेश्वर जंगल स्थित सड़क में ना 8 खा 316 नंबर के टिपर से ना 4 तो 68 23 नंबर के ट्रैक्टर के ठक्कर दिला पर सरलाही ईश्वरपुर नगर पालिका 12 रहे वाला 35 वर्षीय संतोष मगराती के मृत्यु भइल बाटे। दुर्घटना में अन्य 3 जने घायल भइल बानी। घायल सब में महोत्तरी बर्दीवास 7 के 15 वर्षीय दीक्षा लुंगेली, सरलाही ईश्वरपुर 12 के 17 वर्षीय रबीन मिरिंगिचिंग, 44 वर्षीय डंबर बहादुर मगर रहल बानी। घायल सबके अभी बर्दीवास स्थित सुबह स्वस्तिक अस्पताल में इलाज चल रहल बाटे। घटना के संबंध में थप अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनले बाटे। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा के सभापति रवि लामिछाने के थप 13 दिन हिरासत में रख के कास्की अदालत अनुमति दिले बाटे। आज कास्की अदालत के न्यायाधीश नवराज दहाल के इजलास से रवि के थप 13 दिन हिरासत में रख के अनुसंधान करेला प्रहरी अनुमति मांगले रहे। ओहि अनुसार अनुमति दिहल गइल बाटे। अनुसंधान के खातिर अदालत पिछला बेरी दिहल म्याद समाप्त भइले बाद रवि पर थप अनुसंधान करे के खातिर फिर म्याद थप कइल गइल बाटे। रवि संगे सहकारी ठगी प्रकरण में हिरासत में रहल पूर्व डीआईजी छविलाल जोशी, लीला पछाई आ राम कुमार खनाल के भी 13 दिन म्याद थप कइल गेल बाटे। कालीकोट जीप दुर्घटना में पर की मृत्यु होने की संख्या 6 पुगल आ 6 जने के शनाख्त भइल बाटे। पताला गांव पालिका 3 में भइल जीप दुर्घटना में पड़ल 6 जने के शनाख्त भइल जिला प्रहरी कार्यालय कालीकोट के प्रहरी निरीक्षक गोविंद प्रसाद चौधरी जानकारी दिल बानी। उनका अनुसार पलाता गांव पालिका 6 रहे वाला पदम बम, पलाता गांव पालिका के ही भगवती रोकाया गणेश शाही, पलाता गांव पालिका 5 के छाया शाही आ पलाता गांव पालिका 3 के ही दमन रोकाया रहल बानी। ऐसे ही 13 जने घायल सबके भी शनाख्त भइल प्रहरी जानकारी दिल बाटे। घायल 13 जने के उद्धार करके इलाज के खातिर हेलीकॉप्टर से करनाली प्रादेशिक अस्पताल कल गांव सुरखेत भेजल गइल बाटे। आज दोपहरिया पलाता गांव पालिका 3 के राहुनेटा कहल जाए वाला जगह में कप्र 001 ज 56 नंबर के जीप दुर्घटना भइले पर 6 जन की मृत्यु भइल रहे। जीप भीड़ से करीब 100 मीटर नीचे गिरल प्रहरी जानकारी दिले बा। मानव तस्करी के आरोप लागल कोसी प्रदेश सभा के सांसद तथा निवर्तमान मंत्री लीला बल्लभ अधिकारी पकड़ाव पड़ल बानी। अदालत से पकड़ाव के अनुमति मिलला बाद अधिकारी के पकड़ाव कल गेल जिला प्रहरी कार्यालय मोरंग जनले बाटे। उनका के हवाई जहाज में काठमांडू भेजे के तैयारी हो रहल भी प्रहरी जानकारी दिले बाटे। संगठित गिरोह मार्फत अवैध तरीके से जापान गए अधिकारी के उतहा के अधिगमन से 48 घंटा तक विमानस्थल में राख के नेपाल फिरता भेजले रहे। मंत्रालय के नकली परिचय पत्र लगायत के कागजात के आधार में अधिकारी सहित और 3 जने भी दलाल के पैसा तीर के जापान गैला में फिरता भइल रहनी। मुख्यमंत्री हिकमत कार्की के समेत जानकारी न दे के जापान पुगल रहनी। ई प्रकरण में और 3 जने भी पकड़ाव पड़ल बानी। पकड़ाव पड़ल सब में लाखों रकम बुझावल गईल बयान दिले बाटे। कोसी प्रदेश सरकार के तत्कालीन आंतरिक मामला तथा कानून मंत्री समेत रहल अधिकारी मंत्री पद से राजीनामा दे चुकल बानी। लेकिन अधिकारी ऊपर छानबीन न भइल कहत चौतरफी आलोचना हो रहल बाटे। आलोचना बाद काल शनिचर के मात्र पार्टी अधिकारी के सदस्यता निलंबन कैले बाटे। नेकपा एमाले कोसी प्रदेश कमेटी के अध्यक्ष घनश्याम खतिवड़ा विज्ञप्ति निकाल के अधिकारी पर लागल आरोप के छानबीन होके अंत न लगला तक संगठित सदस्यता निलंबन कल गेल उल्लेख कैले बानी।
15 दिन बाद पिता की हत्या करे वाला बेटा पकड़ा पड़ल बानी। पकड़ा पड़े वाला में नमोबुद्ध नगर पालिका 7 धारापानी स्थित पुजारी थुमका के 44 वर्षीय रामलाल श्रेष्ठ बानी। 74 वर्षीय बल्लभ बहादुर श्रेष्ठ के अंश बारे भइल विवाद बाद बेटा कुल्हाड़ी से मरले रहे। कुल्हाड़ी से मरला के बाद पिता गिरला बाद घेंट ऐंठ के हत्या कैले अनुसंधान में देखल गई। जिला प्रहरी कार्यालय जनैले बाटे। प्रहरी के अनुसार रात के खाना खैले बाद रामलाल पिता संगे अंश मांग के रहनी। पिता सभे भाई के बोलाइला बाद मात्र अंश देवे के बतैले रहनी। ये विषय में बाबू आ बेटा बीच झगड़ा भई रहे। ओकरा तुरंत बेटा हंसुआ उठा के 3-4 बेर पिता के चेहरा में प्रहार करनी। ओकरा बाद गेट में भइल कुल्हाड़ी निकाल के प्रहार करनी। पिता गिरला बाद घेंट ऐंठ के हत्या कैनी। हत्या करके फरार भइल। उनका के स्थानीय के सहयोग में पकड़ाव कल गल प्रहरी जानकारी दिल बा। हेथौड़ा उप महानगर पालिका 9 नेमार पानी स्थित सड़क से अवैध लागू गांजा सहित 100 किलोग्राम सहित काभरे धूलीखेल नगर पालिका 12 शंखु ओखरकोट रहे वाला 29 वर्षीय किरण वागले के बीतल रात प्रहरी पकड़ाव कल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय नेवार पानी से खटल प्रहरी मनहरी से हेथौड़ा तरफ जा रहल प्रदेश 301024 6361 नंबर के पिकअप वैन के जांच करे के क्रम में खाली क्रेटर सब के बीच में लुका के लेवल 11 गो पैकेट में रहल उक्त परिणाम के गांजा मिलल। पारी चालक वागले के पकड़ाव कल गल बाटे। इस संबंध में प्रहरी आवश्यक अनुसंधान कर रहल जानकारी दिले बा। काठमांडू महानगर पालिका के चाभिल में एक काठ गोदाम में आग लगी भइल बाटे। काठमांडू महानगर पालिका के नगर प्रहरी के अनुसार चाभिल के सरस्वती नगर में एक फर्नीचर उद्योग आ काठ गोदाम में आग लगी भइल बाटे। अभी महानगर के 4 गो दमकल सहित सुरक्षाकर्मी के टोली आग बुझावे में खटल। नगर प्रहरी उपरीक्षक विष्णु जोशी जानकारी दिल बानी। राष्ट्रपति रामचंद्र पटेल सर्वोच्च अदालत के 2 जने न्यायाधीश सबके नियुक्त कइले बानी। राष्ट्रपति पटेल से निपृक्षध्वज निरोला आ नित्यानंद पांडे के आज सर्वोच्च के न्यायाधीश में नियुक्ति कइले बानी। राष्ट्रपति पटेल से नेपाल के संविधान के धारा 129 के उपधारा 2 बमोजिम न्याय परिषद की सिफारिश में देहाय बमोजिम के मुख्य न्यायाधीश से निरोला आ पांडे के सर्वोच्च अदालत के न्यायाधीश पद में नियुक्त कइल शीतल निवास जानकारी दिले बाटे। आज यूएई के अजमान में नेपाल थाईलैंड के 33 रन में ऑल आउट करत खेल काफी अंतर से जीतले बाटे। चौथा खेल में तीसरा जीत निकाले के क्रम में नेपाल थाईलैंड की 106 रन से पराजित कैले बाटे। नेपाल से दिल 140 रन के लक्ष्य के पीछा कैल थाईलैंड पराजित भइल बाटे। नेपाल के उत्कृष्ट बॉलिंग के कारण थाईलैंड के कोनो भी बैट्समैन दोहरा अंक जोड़े न सकल। थाईलैंड के 6 बैटर रन के खाता समेत खोले न सकल। नेपाल के खातिर कुसुम गोदार 3, रिया शर्मा आ रचना चौधरी समान 2 तथा कैप्टन पूजा महतो 1 विकेट लेनी। इससे पहले यूएई के अजमान में रहल सेवेंस क्रिकेट मैदान में नेपाल टॉस जीत के बैटिंग लेला में निर्धारित 20 ओवर में 9 विकेट गवा के 139 रन बन रहने। कार्तिक 29 गते तक चले वाला प्रतियोगिता में नेपाल घरेलू टोली कुवैत आ थाईलैंड के सबक रहल बाटे। नेपाल 5वां खेल में कार्तिक 27 गते कुवैत संगे खेली। नेपाल के अंतिम खेल कार्तिक 28 गते यूएई संगे रहल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने। फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी। नमस्कार।